हाय, ए अमित की बहू, काजल। हाँ। के करे थी बेबे तू इतनी बार की? अरे मैं डांगरां कै सानी गेर आई, पाणी प्याई, गोबर थापे, मेरा तो सूल और चाल गया। एक घूंट चा की देओगे कि नहीं, अक न्यूए मारोगे मन्नै? क्यां तै आंख्यां माण हो रही है? के सारा धंधा फूके ही, देख, धंधा फूके ही तो बता, मेरे ऊपर के तामस तोड़े है? अपने उठ के बना ले चा, ये दो चा ना बनती तेरे तै, दो कोपड़ी। हाँ बेबे, न्यू बता ना, फिर तन्नै ल्याई क्यां खातर सां मैं? चा भी कोन प्यावै तू? ना को प्याऊं कोन मैं तो। कदे प्या दे तू, हाल प्या दे मेरा। ओ, तेरा छोरा न्यारी तोप चलावैगा के? एक दो चौथ नून नून करे आई, उसमें तेरा मैं न्यू कर दिया, मन्नै न्यू कर दिया, मन्नै न्यू कर दिया। के सारा गाम करे, सारे गाम की लुगाई करे, तन्नै न्यारा कोन करे को काम? मैं तो आप पी लूंगी बना के, छोरे नै आण दे, तेरी दे नहीं बददुआई, तो मेरा नाम बदल दिए तू, ठीक सै? देख, देख, लापड़ दूती सी, अपने छोरे का बसण ना दिया, उजाड़ दिया उसका, ठीक है? बकवाद करण लाग रही है, अपने टाइम पै तन्नै बहुत तामस तोड़े हैं। तामस मैं कोन तोड़दी, तू तोड़ै जो तामस तोड़ो, ना तोड़ घर खड़ा करूं रे। ठीक है? मेरा ससुरा तो पागल सै। तमनै मेकअप चाहिए लाण नै, अर सारा दिन सोणा चाहिए। रहण दे। करे के है तमनै, ये करे है। ना, मेरा ससुरा असली कमाण लग रहा, फौज में खड़ा बेचारा, वो तो पागल सै, तू है, तू जब अरे, थारा पाए उड़ा दी, थारा पाए, मन्नै कोन बेरा था इसी लिकड़ैगी तू। हाँ, बता दिया सारा। बता, इसनै रांड नै कोन समझाओ के घूंट चा देण जोगी कोनी आ। तो फिर के कहनो, बता दे ना। ये किम्मे कोन करती? तड़के तै लेके सांझ ताईं पड़ी रह सै। ठीक है। ओ कैसे? मैं माँ के गुलाम तू। माँ का गुलाम क्यों? चा को देंदी फिर, हैं? ये रांड का गुलाम बन जा, चा तो मैं आपे पी लूंगी। ए भूंडे थोबड़े आला, तेरी माँ की बात माने जाइए सारी, जब मारगी मैं को बोली, उसने को डाटड़िया सै के, वा खुली सांडनी हांडण लाग रही घर में। जा जुबान ना लड़ाओ ना, तो ही ठीक सै, ना इसका इलाज करना मन्नै दाम आवै है। रहण दे तू, एमबीबीएस के डॉक्टर, इसा तू इलाज करण आला होता ना, तो आज क्लिनिक खोल्या पाता। कि मन्नै डॉक्टर की डिग्री की जरूरत है, तेरा तो हूँ इलाज बांध दूंगा मैं। रहण दे, बांध दिया तन्नै तो सारा इलाज, तेरी माँ का इलाज को बन देना। तेरा मुंह पे मारूंगा जब बोली फालतू। मारिए, हाथ लाइए एक बार मेरे। हाँ, तो किम्मे नहीं कर देगी, एक बार मैं बताऊं। मैं सुन्नी हूँ के? तेरी माँ तो माँ और मैं कुछ नहीं। ना फिर मेरी माँ सुन्नी है। तेरी माँ सुन्नी कोना, तेरी माँ के आगे पाछे तो थम हांडण ला। बोल लगे जी काट दूंगा। मेरे जितना हाथ ला दिया ना तो ईब जांगे अपने घरां, अर जो ठोक पीट लिया, उल्टी हो जाना तेरे घर में, मेरा नाम बदल दिया। अरे, लिकड़ जा रे, चाहिए कोनी इसी लुगाई मन्नै। हाँ, तेरी माँ तै तामस तुड़वा लिए मेरे घर में। तामस तुड़ा लिए। अरे, घर ना बसाई तो के करवाता ना, धोखू आगे। कोनी आओ घर में, उल्टी आ भी ना चाहिए रे। आ गया, मिल गई फुर्सत। तासां तै। फिर के हो गया? दो घड़ी खेल है, रोटी घाल दे। ना, वो बावली पूछेगा जो फोन कर कर कै न्यू कह धार देख जाओ, के तो साई दिया ना कर, अर साई दे दे तो जाकर धार के देख आया कर तू। तो तड़के चला जाऊंगा, जब के बात होगी, दो बाजी बत्ती मारनी पड़गी, रामधन आ गया था। तेरा तड़का ना होवे, ठीक, तन्नै कै दिन हो रहे भोगते, तू चला क्यों ना जाता? इन गावड़ियां में बरकत हो गई, दो बांध तन्नै ल्या कर नाड़े। कड़े बांधे, मेरे सिर पर बांधेगी, बस तेरी जगह सै ये दो यार, मैं तन्नै नाटूं था, पर ले आऊंगा। एक नै बेच दे जब। बता। ए माँ, माँ, हाथ जोड़ूं मैं तेरे आगे। ऑफिस की एक दिन की छुट्टी मिला, मैं न्यू सोचूं बाबू ले पूरे दिन आराम करूंगा, पूरा हफ्ता काम रहे, पर ना, तू भी वहां तड़के ही पहले तेरा भूप फोन चालू कर दिया, मैं कुकर वाह भाई वाह, भाई, वाह, 1000-1500 रुपये कटा दिया कर, तू ऑफिस में सो लिया कर, या कोना नींद पूरी होने हाँ, मैं नींद ना पूरी होनी थी, मेरी करण दो जब ना, मेरी नींद पूरी होवे, तमने मेरी नींद की चिंता कोना, अपनी लाग, तेरी तो तड़के तिगड़े खानते तेरी छुट्टी हो जाए, इसकी एक दिन की छुट्टी होवे। क्यों भाई, एक दिन में तू एक आधा काम क्यों ना डगा दे, हैं? मैं कोल्हू का बैल हूँ कि जो मन्ने पीसे जाओ तुम घर में? काम कर ले, काम न्यू आवे, तड़का सांझ हो जावे, यो है अगर बाबू, न्यू के मान सही कहे छोरा। तू भाई, दूर रह के बात कर, जो बात समझाऊं वो थारे समझ में कोनी आती, क्यों भाई? भाई, न्यू कहा पागल हूँ। देखिए, दो डांगर पे थे, न्यू कहा तीसरी भैंस और ल्या खड़ी कर दे। अच्छा, कोई जब एक ने फूक दे ठाके, इनमें दूध में बरकत कोना होती। लुगाइयां ने ना घी जोड़ जोड़ कर ना, और देश वो रुपये इतने इकट्ठे कर लिए। गऊ माता ने बेचा ना करा। और माँ एक बात बता, एक भैंस और ल्याई, के करांगे बाबू? इनका काम होंदा कोनी। भाई, मन्ने न्यू बंधवा दे तू बाबू पे, वो कौन गोबर भारी करेगा, न्यू बताइए। मैं करणा लाग रही, तन्ने तो वो भी ना करना, तेरे बाप ने वो नहीं करना, इतने डग डग धक्के पूरे ना होते। यो कमाण लाग रहा, मेरे धोरे बतेरा रहा। और बेटा, तू मेरे तो पां पकड़े मत ना, पर तू न्यू बता दे कितना इकट्ठा करेगी। रहण दे इन कारोबारां ने, तू किसे का आगे कितना एक इकट्ठा करके किसे होने दे ले, कोई साची कोनी बताओ, सब न्यू कहेंगे मिलावटी देवण लाग। इकट्ठा। कोई ईमानदारी के झंडे कोनी बांधे। चल, इकट्ठा करण की छोड़, बालकां की खाण की पीण की बे उम्र सै, हैं? दूध बढ़िया मिला अगर कहे होगा ना, डोल उठाए ठाए उन्हें बरकत कोना होती। तो गां के घी तै बढ़ के कुछ कोना होता, गऊ धन सबतै बड़ा धन होवे बावली। तेरे ती गऊ धन सै ना, तो मेरे ती भैंस धन सै। उसकी धार टोह के देख्या अर उसका मोल भाव करके ना उसने लिया। तो ले आऊंगा, फेर इब कड़े चला था, ये तो धारां का टाइम कोन्या, इब तो तू दो टूक घाल दे, रोटी खा लूंगा, एक दो काम निपटा के, अर सांझ की धारां में देख आऊंगा। तू जब ती ना वो भैंस ने नहीं बांध लेगा ना घर में ल्याके ना, तेरे ती कोई टूक नहीं मिलेगा। टूक खा के फेर बाहर ने लिकड़ लिए, तेरा 24 घंटे का यो ही काम सै। कोन्या जा बस, हाथ जोड़ूं सूं, घाल दे भागवान, भूख लाग रही सै, घाल दे जा। देख, बड़ी सै। जै तासा पै चला गया ना, तो मेरे तै बुरा कोई नहीं होगा, सोच लिए। कोन्या जा तासा पे, भाई नाश कर दिया इसने तो यार, दूध दिखा ली थी, बताओ गोबर नहीं गेर के आ सके थी। ले माँ चा। ले। अदरक तेज है। इसी ए पसंद सै मन्ने। अच्छा, रोटी राटी खा ली के तन्ने? नहीं माँ, कड़े खा ली, इब खाऊंगी। न्यू ए सूखती जागी। फेर न्यू कहिए मन्ने अंधेरी आवे है, मन्ने चक्कर आवे है। ए माँ, खाणा बणाया सै, फेर रसोई सफाई करी, कई काम हो गए थे। फेर एक आधा मेरे भरोसे छोड़ दिया कर, तू बणा के खा लिया कर रोटी। और काम थोड़ा हो जाता। फेर रसोई में पाछे साफ कर। जीजी राम राम। राम राम भाभी। काजल। माँ राम राम। राम। के बात, न्यू चाणचक क्यूकर सरप्राइज दिया यो तो? फोन फान कर देती बेटा। तो मैं थक गई जीजी, बहुत दूर अड्डा। अच्छा, ले पाणी ला के दूं के? पानी ले दे। भला होगा तेरा। तू फोन करके तब बता देती, अक माँ मैं आऊं सूं, और बटेऊ ना आया, कित सै वो? ए माँ, थारे जमाई ने तो काम सा था। अच्छा। तन्ने बेरा है उसके काम का, तो वो चला गया काम पे, और फिर उन्ने बोला, मन्ने टाइम सा भी कोन्या, उन्ने बोला, एतवार ने छोड़ के आऊंगा, जाऊंगा तो। एतवार देख, पूरे 6 दिन की दूरी पे है। मेरा जी सा करे तेरे ते मिलने का, मैं तो बैग ठा के नै आ। बहुत बढ़िया करया तन्ने। अर मैं तन्ने कोई बात ना, बटेऊ फेर आ जा, तन्ने लेण आ जाएगा, हैं? और के खाओगी, न्यू बता, के बनवा दूं तेरे ती? ले जी पानी। पानी। धन्यवाद। बता दे तेरी भाभी ने के खाओगी तू? भाभी ने बेरा है, मन्ने नमकीन चावल चाहिए होया करे, या आप बना देगी। बना दूंगी। चावल तो मैं बना दूंगी, पर मन्ने न्यू बताओ, घरां काम को ननद आ रही है के थारी? ना, ननद तो को आ रही ना, मेरी सासू न्यू बोली मैं कर लूंगी, पाँच छह एक दिन हांड्या। फिर भी तुम तो डांगर घणे राखो सो। कोई बात नहीं बेटी, जब वो आगली की सासू ने कह दी, हाँ। आगी मिलण फेटण। अरे, इसने कितने दिन हो गए थे? तो माँ, बटेऊ ने गेल ल्याती ना, लोग न्यू सोचेंगे छोरी एकली आवे सै। कै साल होए इसे ब्याह ने? ए भाभी, तन्ने बेरा तो है, थारले नणदोई ने कित टाइम है इतना, इब की बार भी बुला लिया वो, न्यू बोला अगले एतवार ने छोड़ के आऊंगा। ले फिर जीजी, आगला एतवार कितना क दूर सै, हैं? एक हफ्ते की तो बात थी, अर नणदोई जी भी मिल जाते, अर लोगां के न्यू ना होंदी अक देख, 2 साल तो ब्याह ने होए सै, अर छोरी एकली हांडे सै। बेटी यार, जब कहने लाग रही अक उसने टाइम ना था, जब लेना होगा, जब मिल लेंगे। कोई बात नहीं माँ, तम माँ बेटी बतलाओ, मैं रोटी खा ल्यां। अहं, भाभी रोटी ना बनाइए, चावल बना दिए। अच्छा चल, चावल तो बनाने पड़ेंगे, रोटी तो सिक री थी। कोई बात ना बेटी, नमकीन चावल बना दे, इसने पसंद सै। देख्या माँ, क्यूकर कह थी, चावल तो बनाने ही पड़ेंगे, रोटी तो सिक रही है, मतलब या बनाने पड़ेंगे। बेरा किस भाव में बोले थी, अक वो काम तो मन्ने करना पड़ेगा, जोर लागेगा, जो रोटी खाती हो तो रोटी घाल ल्याऊं। किसी बात करे बेटी? और वो तो देख तू, कितने नाक मारे हैं, वो कोना आया, बता उसते इसका के लेने देने, के मांगा है उसते? बेटी, न्यू तो कह दिया करे, ये भाभी तो ननद तो पूछ लिया करे कि आए कोना। चुग्गी हो रही है, घणी बातां चुगे है, मेरे तो पूछ ले, या तेरे सर पे तो खेलेगी, देख लिए। क्यों इतना दिमाग ने दौड़ान लाग रही है तू, हैं? क्यां ती आगे की सोचण लाग रही है? तेरे लिए तो ये वो है ना, नमकीन चावल बनाण लाग रही है, तन्ने पसंद सै। फिर क्यां ती? रोटी भी बना के आई थी बेटी वा। तीन बै कही थी मन्ने, भाभी नमकीन चावल खाऊंगी। भाभी ने तो बेरा ही है नमकीन चावल खाऊंगी। ले रोटी खा लो ना, नमकीन चावल खाऊंगी। जब जाकर ना नमकीन चावल, अरे भी मनमाने न्यू कह दे, कुकर खराब हो गया। मेरे नाम के तो थारे चावल भी ना पावे। पागल वाली बात नहीं करया करते। इब तू देख लिए, नमकीन चावल बनावेगी तेरे ती। बनाने पड़ेंगे। तू है ना बुद्धू सै, ठीक? चल, आजा, भीतर बैठ। इसका वजह है। हाँ, राम राम जी। हाँ, आ ली काजल? सब ठीक ठाक जी। मैं तै न्यू कहूँ था, बटेऊ क्यों ना आया गेल्या? अच्छा। ना, ना, मन्ने तो नहीं बेरा जी। मेरे ती तो आपने फोन के ऊपर ही बताई है ना। कोई ना, मैं पूछूंगा जब इस बात के बारे में। आप तसल्ली तो रखो। कोई बात ना है, मैं सारी बात सल्ले घाल दूंगा, आपने चिंता करण की जरूरत कोन्या सै। मैं देखूंगा, मैं तोल पाड़ूंगा बात के सै। हाँ, मैं कर दूंगा, फोन कर दूंगा। राम राम। बहू ए, ए बहू। हाँ बाबू। बेटी, वो काजल की सासू का फोन फान आया था? ना। किसे और का आया हो? मेरे धोरै तो किसे का फोन आया कोन्या बाबू। और तेरा बेटा खेत में भेज राख्या, उनका बेरा कोन्या। ना, ना, कहवे के थी? बस नू कहवे थी, अक मिलण का मन करया अर आगी। फिर या एकली क्यां तै आई है? अमित क्यों ना आया छोड़ने? या बात तो मन्ने भी पूछी थी बाबू, पर वा मेरे तै नू बोली, अक बोला भाभी, इस संडे की उनकी छुट्टी कोना थी, अगले संडे ने छुट्टी मिला, अर बोला इतना मेरे पै डट्या ना गया। कुछ बात होगी के बाबू? ना, ना बेटी, इसी कोई बात ना है। बस मैं तो न्यूए बूझूं था, बस सादे तौर पे, कोई खास बात ना है। तेरी माँ ने घाल एक बार, जा। हाँ, भेजूं। बहू नाटन लाग री सै, काजल की सासू का फोन आया सै, या छोरी एकदम तै आई है, बात तो किमे न किमे सै बनवारी। हेलो, हाँ तो शशि, हाँ भेज दी थी, हाँ बिठा आया था बस वो मैं, हाँ उन्हें खेत कान जा रहा था जी, बिठा आया था। आहो, हाँ पहुंच जाए थोड़ी हाण में। ठीक। किसने बिठाया? अरे वा कोनी सै के हेमलता? हाँ। उसकी आसंग सी कोनी थी, वा किते जा थी। फिर नू बोली मन्ने बिठा आ रा बस, मैं खेत में था, तो उन्हें टोरया। सारी दुनिया के काम साधे जागा यो माणस। ऊं तो नू कह, एतवार आला दिन मन्ने काम ना बताया करो, एक छुट्टी मिली है, मैं आराम ना करूँ के? घर का तो ओडेक काम बता दें तन्ने, ओडेक भी। तेरा कति पूरा जोर आ जा देही का, और तो दुनिया के तू काम साधदा हांडै है। क्यों बकवास करण लग रही मेरे गैल, हैं? मैं बकवास करूं? क्यों मेरा माथा खाया करे तू? जो मन्ने डिम्मे की ढाल था ना, मेरा माथा जमा थोथा बना दिया। मेरा बॉस भी कहण लग गया तो मेरे तै कई बारी, "अरे क्यों रहा है गुल्लू, तेरा कोनी काम कुम बस का घणा रह रहा है?" फिर उसने के बताऊं, उसने नू बताऊं, मेरी लुगाई वा चल ला रही है। मेरी बात सुन, एक बात बताऊं, दिमाग ना तो जाम दिखा लिया था। ठीक है, दिमाग तो तेरे में था ही कोन्या। के हो गया, के बात सै, नू कुकर बैठी है? राज तू नू इतना गातड़ ना धोरै धर ली और गाम कम है, कर दी ना कर दी किमे। सूखे हैं, तारे हैं। फिर दो घड़ी आड़े बैठ के नीचे आई थी। नीचे तो माँ काम लाई रही है, तू आड़े पड़ी चुपचाप, शर्म आओ। तमने शर्म आओ, 24 घंटे ताने मारी जा, सासू की कसर तो तू पूरी कर रहा है। क्यों, मैं तो सूं असली पक्की रांड लुगाई हूँ, मेरी बराबरी करेगी तू? ना, मैं तो क्यों, तेरे बरगी बराबर नहीं हो तो बराबरी करने की जरूरत कोनी। हाँ, बस तो फिर दबकी रहा। काम की बात सुन लिया करे। बता। अरे, तेरे मारी जा तू मेरे गेल। बता। जब मैं तो तेरी इज्जत कोन्या करती, मैं तेरे लक्षण कोन्या। बता, मैं तेरी इज्जत करण की। वो बाबू ने बुलाई थी मैं। जीजी बदली पूछा था। के? अक अमित क्यों ना आया छोड़न ने, कुछ बात हुई है के? मन्ने ऐसा लगा कि दाल में काला है। अरे, तेरा दिमाग भी है ना, मतलब, 24 घंटे काढ़ है। अरे, और दांत नहीं काढूं तो और के करूं? तू बातें इसी कर रहा है बेतुकी, जिन पता दे लिखड़ेंगे। और तन्ने के लागे, मेरा माथा में तोड़ी पड़ेगी या बात सुन के ना। मानू, तेरे में दिमाग कोना, पर थोड़ा बहुत तो होगा। नू बता मन्ने, छोरी आएगी। बाबू ने बूझ, हाँ, एकली आई है। बाबू ने नू बूझ ली, बेटे, वो आया कि ना आया एकली। या बात सुन के ना तन्ने तेरा दिमाग लाया। ओ बावला आदमी, बोलण का तरीका अलग था बाबू का। वो कुछ पूछना चाह रहा था, उनको नहीं बात खोद्या करें, वो तरीका था। रहण दे, ताई इतने तरीके, ये फोन तो किसा दुआ दिया मन तेरे, तू मन लगे चाब दिए तरीके, देखी जा फोन में। किसा आदमी है तू? इम्मे कहानी ठीक सै। चिंता कोनी के तन्ने? इम्मे चिंता क्यों होती बता, अच्छी बाण आगी मेरी, आगी, आगी। हाँ, तो नहीं, एक बात सुन ले, रुक, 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 रुक। सासू का फोन आया था? सासू ने छोड़ ना तू, तेरी बात है तो मन लगा तू मेरी बाण ने देख के दुख रहा हो। फालतू ना बोल्या कर। फिर? बताऊं, तू मन्ने बता, सासू का फोन आया, पूछ ली ना, पूछ ली, बस तो किसे धोरै कोनी आया। यो, यो, ले पूछ ली ना, पूछ ली यार, अगले का तो करता आई सब ले। अरे यार, तो एक बात बताओ ना, मैं अपना घर आ जाऊं, पहली बात तो तू मेरे गेल जा, बाई चांस सोच लो, कदे ना भी गया, तो तेरी माँ, तेरा बाबू, तू मेरे घर का तन्नू से तो पूछोगे, भाई, म्हारी पहुंच ली, ना पहुंच ली। और सुन, म्हारा फोन ना मिला, काजल बता दी होगी आप वाली सासू तो, हाँ, मैं पहुंच लिया, आप वाला बटेऊ तो बता दी होगी, पहुंच ली। इतनी है ना, सुन, मेरी सुन, मेरी सुन। आप बातां ने घड़ का बंडल बना लेगा और मेरा मुंह पर दे मारा है। मेरी बात तो सारी एक नंबर की सै, तेरी बात सै, तू बनाओ सब बातां ना दोहरत है, नू हो रहा होगा, नू हो रहा होगा। जी टीवी वाले नाटक देख देख तेरा दिमाग चाल लिया। और मेरी बात सुन, माँ बाप दिमाग चाल लिया। सुनेगी? माँ बाप बैठे सै बे, अपणे तै बड्डे सैं इस घर में, ठीक? इतनी सोच ना करया कर, जैसा उसा किमे गलत होंदा हो ना, तो आप संभाल ले। घर की बहू, मन्ने सारी बड़ देखणा पड़े है। अरे घर की बहू सै, इतनी जिम्मेदारी ना ठावे, तेरा गात ना देखी, इतनी जिम्मेदारी ठावे ना, दब जाएगी। के गात पे पूछ जाऊं बार बार? दब जाएगी। सारा तो काम चलाऊं ना, सारा काम करूं दमड़ दमड़। बात ठेला सी हो जांदी, हाल्या भी ना जाता, फिर कर जबड़ता तू। अरे भाई, इतनी भी पतली ना, और जमा नू गोली बरगी हो रही तू तो, पहले किसी का मैं लकड़ जाऊंगी तो बताऊं, तेरा लकड़। मैं खा लिया कर, वो अनार सूखण लाग रे, चाब ले उनने। तू थोड़ा के खाण ना, मेरा सारा लहू पी गया तू, सत्यानाशी, इब भी ना नटता तू। एक भी सुख दुख की नहीं बतला सकती। इस माणस के धोरै बैठ के मैं 13वीं बात ई के धोरै पाऊंगी। देख ले, बताऊं के थी, सुणन की बजाय एड़े तेड़े कर गया 70। देख, इस थैली में तेरे तै न्यू कही थी कि बाहर बगा दिए इसमें। चाशनी पड़ गई थी ना कल सांझ ने, देख कितनी मक्खी हो रही इसके ऊपर। फिर तन्ने तो अपना तो कह्या दिख जाएगा, मेरा कह्या काम ना दिखता। तेरे को डांगरां कती बरसीम लेके आणी है, गया तू? गेर दी, ल्या के जा। राण दे, तू इतना ना है भला माणस, तू ल्या के गेर देगा? तेरे तो बात टरकाणी है, और खा ल्या के गेर रखी है, और गैल जाके देख आऊंगी ना, थोड़ा बरसीम नहीं पाओगी। तू चल, देखा इतनी ला रखी है उनकी गेल खा लिए। हाँ, खा लिए। इतना भला ना है तू, बरसीम भी मना खाण दे तू। के हो गया? के है या, थारी बहू है के? बहू है के या? के ले रखी है या? बात के होगी? क्यों चिल्लाण लाग रही बेटा? एक बात नहीं मानती भी मेरी, एक बात भी। न्यू मुंह चढ़ा के जावे है, जणू इसने मैं नहीं बेरा ना गोबर देख लिया। बात के होई है, नू बता ना, के ना करया उसने? कुछ भी कहे का काम ना करती। जब मैं नू कह दूं, "भाभी, ये दो घूंट चाय बनाइए, सिर दुखै है।" सारा दिन की काजल तू लोट रही थी, बना ले ना उठ के, नू जवाब देवे है भैया, मेरे ते मीठी भी जली। कोई बात ना बेटी, ये पीछे से बीमार हो रही थी, थक गई होगी काम कर कर के ना। अरे वही बात ना, उठे बैठे ना तो अंधेरी सी आ जाए। मेरे तो बता दे के काम सै तने। ना, न्यू क्यूकर बता दे मेरी बेटी, है नखरा ढीला ना हो जा, जया काम अपने आप कर लेते हैं। बेटी, एक आधी बार तू भी बना लिया कर साथ। बाबू, बातां ने क्यां ती घुमाण लाग रहा है, सीधी ये कह दे, अक बेटे तू जो चार पांच दिन आवे है, म्हारे फाबती कोन्या, मत आया कर म्हारे घर में, ताला ला लिया करो, मैं तो गेट के भीतर ही ना बड़न पाऊं, बाहर तै उल्टी हो लूंगी। किसी बात करे बेटी, बेटी के किसी ने भूंडी लाग्या रे, अर बेटी बोझ थोड़ा ना होया करे। तने तेरे बाबू का बेरा है, किसा है यो, यो तो किम्मे हो कह दे है, तू बुरा मत मान्या कर। मैं तो बहुत झेली थारे ऊपर। भाभी है, भाभी खड़तल जवाब दे दे है, बाबू तू है, तू खड़तल जवाब दे दे है। अले पाछे मैं डमडमा बजाती रह जाऊं, मेरी कोई सुणता है कोन्या। तू नू कर, भीतर जा। क्यों जाऊं मैं भीतर? भीतर है के मेरा? मैं घाल के ल्या दूंगी तेरे रोटी, चाय, पाणी, जो कुछ चाहिए मैं दे दूंगी तने। जा, आराम कर ले तू। इसने कोए ढंग की बात सिखाया कर ने तू। आवे है तीन चार दिन, और तो के बात होगी, इस बहू ने थोड़े काम रहा करे के? अरे एक आधा काम तो निमटा ए सके है या। बोझ की, हाँ बता। तन्ने बेरा ना या जिद्दी कितनी है, और शुरू दिन तै सै, पैदा हुई है जब ती। तो और जब भी इसने मैं नू कह दूँ ना, अक बेटी कोई बात ना, तेरी भाभी है, वा नू कर दे, नू कर, या मेरे सिर पै आवे, और नू कह दे, मैं तो झोला ठा के जाऊँ। इब्बी भी कहती ना। जिद्दी तन्ने बना रखी है, शुरू तै लेकर ईब ती। हाँ, मेरे ऊपर घेर दे, मन्ने जिद्दी बना रखी, क्या मैं जिद्दी बना रखी है? तो सारे काम इसके तू करण लाग रही, तन्ने नू क्यों ना कही? अक बेटी कोई ना, अपने आप कर लिया कर, दोनों ननद भावज रल मिल कर रहा करो, दोनों सुथरी तरियां प्यार तै एक दूसरे की गेल्या। पर तू ना, मैं ले आऊंगी चाय बना के तेरी खातर। तो फिर क्या हो गया? बेटी आ जाया करे पीहर में तो माँ कर दे, भाभी कर दे, वो अपने सासरे में कराए ना है, क्या हो जाएगा, के आफत आ जाएगी? अरे तो फिर इसके ऊपर क्यों एकली पै बोझ बणो सो तम? नून तो तू करके चलाओ ना, नून तो या हो रहा के बैठ गई, इसने नू कहा कर, तगाजे तगाजे ते नया नया काम सै, अपने घर में अपना जी ला ले, और नहीं तो ये बहू के पंजे नहीं जमे है ना, फिर पाछे सारी जिंदगी पंजे नहीं जमे। चुप हो जाएगा। मन्ने नू कह दी ना, अक ईब देख ले, मन्ने चुप कर दी ना, और घणे कानून ना छाट्या कर, अपने काम पर ध्यान रख लिया कर। तू तो कुछ करता ना, मेरे पे ऑर्डर जमाए जा तू। ये दोनों की कती आपस में नहीं बनेगी, सारी जिंदगी देखिए ये नू रहेंगी सारा पासी, तू अड़े इनके बीच में। ओ बेटा, मन्ने ज्ञान बांटे, मन्ने कोना जरूरत तेरे ज्ञान की, मैं बतेरी हूँ, समझा दूंगी उसने अपने आप, ठीक? बहू ने भी समझा दूंगी और छोरी ने भी समझा दूंगी। तू क्या सोचा, मन्ने समझाना कोना आंता? समझा तो दी तने, मन्ने और कह देगी थोड़े। तेरी भी चाह पानी की मैं दूंगी, जब नहीं समझा दूंगी उसने मैं, हैं? अक बाड़े बैठी बैठी ने तेरे आगे ज्ञान बांटू हंसती, तने बेरा लवा नहीं समझे इब। बोलण तो देती है कोना किसी। क्यों बोलण दे? तू बोलण देता हो तो मैं तन्ने बोलण दूं? मैं किसने कोना बोलण देता? अरे मन्ने को कोना बोलण देता। खड़ा होकर चल, वो बरसम कटवा ले, चल। चल, कितने बात है, छोड़ के तारे जा। बड़ा मीठा है। कोई बात नहीं, इस तरह काम चला लूंगी मैं तो। हाँ जीजी। मैं नू पूछूं थी, कई दिन हो गया, हफ्ता सा हो गया। से सूट साट कद ल्याके दूं थारे? नो है ना, सूट ले आऊंगी बाजार ते, सिमवाऊंगी, दो तीन दिन का तो टाइम लाग जाएगा। किस चीज खातर? सासरे जाओगे उस खातर। मीठा तो यो भी है। म्हारी होगी के? हैं? इनडायरेक्ट ताव है करता है। म्हारी ना छोरी। गेट खोल ले के मेरे खातर है, अक सूट ल्या दूं, बांध दियो, ले चली जा। अक बैग पर पैक करके धरे है, अक जब जावे जब चली जाइए, मन्ने तो पैक कर दिया। जीजी, क्यों ओली बतलाओ, मन्ने इसा के कह दिया? तीन तागे फालतू लेके जांदी ना मैं, को तेरी साड़ी फालतू लेके जांदी ना, ठीक है? हाँ, तो सर ने क्या था? मैं तो नू ही पूछूं भाई, जाओगे तो दो तीन दिन पहले बता दो। क्यों पूछा तन्ने मेरे ते? यार, तू है कौन? मेरे घर में चाले मेरी माँ की चाले, मेरे बाप की चाले, मेरे भाई की चाले, ना तू तीसरी इस घर की, इस घर की बहू सूं, तिल तागा तो मन्ने लेणा है, तो लेण देण तो मन्ने करना है। बहू होगी ना, घर ते काढणी है तो कोनी तू। आ तो मन्ने कुछ धक्के मार दिए, पूछी तो सर ना आ गई। तो जब तक मैं नू नहीं कहूंगी कि मैं इस घर ते जाऊं हूं, जब तक तू मेरे ते नू क्यूकर कह देगी, काल चाल? तो पूछा तो जाया करे, जीजी, कद जागी, कद तिलक तागा ल्यावां, कद तैयार करवावां? जब मन्ने जाणा होगा ना, चार दिन पहला नू कह दूंगी, आज चालो बाजार में, तिल तागा ल्या दो और समवा दो। ठीक है? जिसी हरकत इसी लागदी तो कोनी जाणा होगा। मेरा घर सै, छाती ठोक के रहूंगी। और तेरे तो नू हो रहा है, अक छाती पे चढ़ा गेर दिया, मार आगी तै। सही है कहता मेरा बाप, बेटी चली जा अपने घर। मेरी माँ के अलावा इस घर में मेरी किसे ने नहीं पड़ी है, माँ। टाइम पे एक्टिंग करने लगी, क्या कर रही बकवास है? रोने की बात है इसमें। तन्ने मेरे ते नू क्यूकर कही घर ते चली जा? अब बनान पूछिए तो साथ तो सर ना, छोटी छोटी बात ना। हाँ, मेरा भाई थोड़ा ड्यूटी पे चला जा दिन में, जाती कह दे तू मेरे ते ये बात। थोड़ा मेरा भाई ना वो तो। आण दे मेरे भाई ने, तेरे दांत तुड़वाऊंगी, पैनी। क्यों, मेरे दांत क्यों टूटेंगे? उल्टी तो तू बोले है, बकवास तू करे और मार मैं खांगी। बकवास भी मैं ही करूँ हूँ, मतलब मन्ने इस घर ते तू काढे, मालकिन बनी तू बैठी, मेरे माँ बाप ने तो किमे थापती ही कोन्या तू। मन्ने दाऊं बेरा है, अक किस तै कितनी इज्जत देणी है, किस तै के बात कहणी है। अर तेरे माँ बाप है ना, मालिक है ना इस घर के, मैं भी ब्याही आ रही हूँ। आगी बात समझ में? उतनी हकदार हूँ इस घर की, और जो जी करेगा वो करूंगी। खेलगी। हाँ, खेलगी, सर पर खेलगी जमा। खेलगी, मैंने कही थी मेरी माँ तै, इन्हें राख ले, काबू में राख ले, रांड कोने बस माँ बाप पाछे। अपना भाई ना मार के खा लिया के तने, रांड रांड लाग रही। बात करन लाग रही, थेपड़े से मुंह की दे, मेरे आगे बैठ गई। ओ, परी, बसा ले फिर अपना जाके। कोने जाऊं, इस घर में रहूंगी, मेरी तलाकण है, मेरी भाभी रांडी घर में रहूंगी, कोने जाऊं। भाभी रांड, रांड, मैं नु कहूं असली भाई खाणी से। नहीं, खा के मानेगी एक दिन। लोग तो तू खावे है, पूरी भाण ने भेज के बता, माए, ए कित मरगी तेरी छोरी ना बसण लाग रही है। आ क्यों जो ताना रही, खेत में जा रही है, अगली 70 काम ते डाल ठाली से के वा। वो ही काम करे सारा, तू क्या करेगी फिर? हैं, तने शीशे में जड़न खातर लिया रहा के हमें? हमने सोचनी सासू बुआ ने कितना किसने के काम करना, तू ज्ञान ना बांटे अपना घर बसा। मेरी माँ है, मेरी माँ ने 24 घंटे मीठी बोली दे करे। तेरी सासू भी किसी की माँ से, तू आड़े पड़ी रहे। तो मेरी सासू ने तो भेज रखी हूँ मैं। हाँ, भेज रखी है मेरा। आज तक तो कदे फोन आया ना उसका, कदे पूछी ना तू क्या करे है? मैं बात कर लियो, तेरे तो दिखा के करूंगी। हाँ। नंबर लेकर बात से तो चुगली कर दे, मेरा तेरा। नंबर दे एक बार, तेरा बेड़ा गर्क मैं करूंगी। जब तो तेरे लोग ना बताती, तलाकण ले लेना नंबर। चली जा, कोना शौक में, आई जड़ में बैठी से। कौन जाऊं, अड़े बैठूंगी, क्या जाती? हुणी से, हुणी नु थोड़ी जाया करे। अच्छी। नाश करके जाया करे। नाश तेरा हो जा तो मेरा बसे ना जा। ले, भरी राड़ है। जा ना तू। आण दे, मेरे बाबू ने बताऊंगी। अरे भाई, इतनी बार काट दी करता है। ये माँ, तू भी जरा खड़ी हो जा ना, आण का नाम में घूम ले। इब मैं नहीं आऊँ ऑफिस में, जब मेरा नहीं टाइम और ना मन माने तो 1 घंटा और खड़ी रह, और बेटा, इब कोई बतलान लाग जा, तू बतलाऊं कि ना बतलाऊं, अपनी उसने रो। आए, किसा पाड़ा बांध रही है सर के? की हो गया? इसी सर दुखे के बे? माँ, मन छोड़ा मेरे सासरे। बात क्या होगी? छोड़ा सासरे? क्या थी छोड़ा हूँ? भाई, कर मेरा बैग पैक, मन्ने कोनी रहना तेरे घर में और। ये क्या तक कोनी रहना तो बताओ। क्योंकि तेरा और तेरी बहू का घर हो गया ना, इब जाती ना रहना। या बात किसने कही है तेरे ती? एक तेरा घर कोन्या, इन दोनों का घर से। इसके रांडी ने। उसने कही ये बात है? क्या कहा? नू बोली। उसका क्या हक सै वहाँ? माँ, नू बोली, चली जा इस घर ते, तेरा कोई हक कोनी इस घर पे। और बस मैंने इतनी कही थी कि भाभी, तू आंगन में तो डोल डोल के मत किसे ते बात करे, लोग छाता पे चढ़ चढ़ के देखे। नू बोली, तू कौन मने कहण वाली? तेरा भाई है, नहीं टोकता मने। और वो इस बात का फायदा ठा रही है, तू साबतन करता बाहर रह। गलती तो या हो रही है, मैं उससे कि मैं कहंदा कोनी बेबे। ना कोई राह सिर की बात बतावे और उससे क्या सर के गल्ला हवा? और या वो तो बोले है, या मेरी बेबे है ना, साची कह दे है, उसने नू लागा बस मेरा आँखां में आंगली मार दी। हाँ। और तन्ने चिंता करने की कोई जरूरत ना, कित जागी, कित्ते जाने की जरूरत ना है। जितने दिन जी करे ना बेबे, उतने दिन रहिए। उसकी के हिम्मत सै माँ? मैं जीण लाग रहा, तेरा भाई जीण लाग रहा है, तेरी माँ जीण लाग रही, तेरा बाप जीण लाग रहा। भाई, मैं बोलूं के? हाँ, बोल बेबे। नू बोली, अक मैं तो को करूँ ना घर का काम, इब तू आ रही है, घर का काम तू कर, और खेत का तेरी माँ करेगी। अर नू बोली, तू अपने ससुराल आळां तै भी लड़ कै आ री है, उनने काढ दी तू। किमे काम करण की जरूरत कोनी बेबे, आड़ै आई सै आराम तै डट, अर उसकी के हिम्मत सै, वो आके उसका तो बाप भी करेगा आगे का काम। मेरी बात सुण ले माँ, आज मैं किमे बोलूँ ना, बीच में नहीं पड़ जाएगी, उसका ऐसा जाम तारूंगा। तू मत बोलिए माँ, वो तन्ने किमे हो कह देगी। अरे तो इसका मतलब तो उसे की चालेगी, माँ नू भी थोड़ी होया करे। तू चुप रह, अर तू बात नहीं करेगा, खामखा मार देगा छो छो में। मारूंगा। मैं बात करूंगी, मैं कह दी ना, मैं बात करूंगी। पूछा बेबे, बात तो कोनी मानने, समझा मैं बात करूंगी ना, जिस पर मैंने करनी होगी। एक तो तू अर एक बाबू, बाबू नै तन्ने सर पै बिठा राखी है। आज मेरी बेबे तै तड़कै तेरा नंबर भी आण आळा, माँ झूठ नहीं। चुप रह, मन्ने अपने तरीके तै बात करण दे उसती। कर ली तन्ने तेरे तरीके तै बात, तेरे तरीके तै किमे कोनी हो, मेरा तरीका बढ़िया होगा, देख। तू रहण दे, तू बात नहीं करे, मैं बात करूंगी। 24 घंटे फोन, फोन, फोन। के धरया रह फोन में? क्यों है माँ? माँ, माँ तो पूछे के हो गया? तन्ने नहीं बेरा, तन्ने के करया घर में? खड़ी हो। तो के कर दिया? ना, तेरी नणद घर म्ह आ री 2-4 दिन ती, सुहाण कोन्या होंती। अरे निर्भाग हो वे लुगाई जिसने बाहर बैठी घर में ना सुहांती। उसने भर दी के तू? भर दी? वा मेरी छोरी सै, वा के भरेगी? मैं भी किसे की छोरी हूँ, जिसके सर पर तम चढ़ रहे हो। तो विश्वास करया था ना मैंने तेरे ऊपर। तो मैंने कदे छोड़ दिया? मैंने कदे तेरे ते कुछ कही? कदे कुछ कही, नू बता। आज कहण लाग रही है। आज क्यों कहे फिर? आज इस नौबत ने क्यों ल्याई? मैंने तेरे ते कुछ कहणा पड़ गया? तेरे घर का काम ना करया हो, टाइम ते रोटी ना बनाई हो, मैंने इज्जत ना बोली हो। मैंने कही है। फिर क्यों सर पर चढ़ रही है? तन्ने छोरी ते किस तरह कह दी थी, टांके दवा के ल्याऊंगी, नू करूंगी, नू करूंगी, क्या थी भाई? मन्ने सिर्फ पूछा था कि जीजी एक हफ्ता होगा, कद जाण की तैयारी है, के पूछ नहीं सकती घर में रह के? क्या थी बूझ ली तन्ने? हाँ, क्या थी भाई माँ? अगली नै अच्छी ना लगी ये बात, तो तन्ने पूछनी चाहिए। अगली नै तो बहन के अच्छा ना लगता, अगली नै तो सासरा अच्छा ना लगेगा, कोई मतलब है तेरा? मेरे तो पूछी ना, सासरे ती बात मन्ने पहुंचावे। उड़े ती मैं बैठी हूँ, मैं बात करूंगी। तेरा सुसरा बैठा है, वो बात करेगा। अगली मेरे पीहर तक का सब किमे पूछ ले, मन्ने एक बात पूछ ले, तेरा डाउट गया। या बात किस तरह कह दी, वो अपने सासरे ते लड़ कै आ री है, क्या थी कही? मन्ने तो ना कही या बात। अर वा कहण लगी, बात झूठ बोले इसका मतलब। अगली खुद रोवै थी। के रोवै थी तेरे आगे? तेरे आगे रोवेगी वो। अगले भी से, तू भी सी, तो इसका मतलब तो लड़ कै आ रही है। राण दे, बातां नै मन्ने घुमावे। ठीक है। तेरी छोरी साची माँ, तन्ने अपनी छोरी की कोई गलती नहीं दिखती, तन्ने मेरी गलती दिखे है। मन्ने कदे तेरे ती है ना प्यार में कोई कमी नहीं लाई। आज सारी बर्दाश्त नहीं करूंगी। तन्ने सब चाय पे पानी फेर दिया। मैं या चीज बर्दाश्त नहीं करूंगी, तू छोरी ने मैं तो कहूंगी सही ने सही, गलत ने गलत। तो सही ने सही और गलत ने गलत कहने तन्ने नाटै कौन है? पर तन्ने छोरी क्यों नहीं सुहाती? छोरी है गलत है। क्यों गलत है फिर? बोलण लग रही सालू। हाँ, चुप जा मेरा। और मेरी इज्जत की मतलब पर हटाऊं। मार दे फिर। मेरा थप्पड़ खाए तो तेरी छोरी ठीक कोन्या होवे। चलो तू। उसका बोलना, चालना, उठना, बैठना, उसके तौर तरीके, हर चीज गलत है उसकी। शालू, मेरे सबर का बांध मत तोड़े। मैंने तू हमेशा है ना बहू नहीं बेटी मानी है, और तू आज मेरे प्यार का नाजायज फायदा ठाण लाग रही है। माँ, तम भी मेरी आंखां की शर्म ना तारो। मन्ने भी सासू नहीं, हमेशा तम माँ माने हो, पर जरा गलती उसकी है तो उसने कहना सीखो। देख लिया, ना मानने, तू प्यार की भाषा ना भूल गई। इब तो तेरे ते छोरा ही निपटेगा। अरे माँ ही तो नू थी, अब छोरा छो छो में बेरा ना के ना के कर देगा, पर तू क्यों कर देगा? तू उससे तो मानेगी। क्यों कर देगा तेरा? अरे गलती करेगी तो लेकर भाजगी किसे ने। यो भी काम, ये कसर रह रही है। डाका मार दिया। फोन में किस तै बात करया कर, नू बता। यो भी काम करेगी तू। देख लिया ना ढंग। छात पर खड़ी खड़ी मंडेरा पर तू बतलाए जा फोन पे, किस तै बात करया करे? तो आज तूने फुड़वा दिया, तेरे छोरा ने दे दूंगी हिसाब किताब है, और तेरे मन में यो पाप था। हाँ, देख लिया ना। तू क्या करे, आदमी की नू देखनी हो ना, वो कितना का अच्छा तो छो दिवाओ। आज तन्ने जो बंडा है ना यो, अक उड़े खड़ी होके बात करे, भाजेगी, यो तेरे मन में पहले तो था। तो तन्ने दिखा दिया, तन्ने खुद ने कहवाई ये बात। मैं नहीं कहना चाहूँ दिक्कत दे भी। हाँ, तो वो कह दी ना। और मैं बाजूंगी तो कोई रोक लेगा मन्ने? असली बात कर दिया। मैं बाजूंगी तो कोई रोक लेगा के मन्ने? हाँ, वो तो तू देख ले ना, तू भाजेगी करे। तू देख। मैं ना देखूं, तो बस छोरा देखेगा। घर बसा रही हूँ ना, तो बसवा ले। मन्ने तो बसवाण की सोची है, पर तू लड़न पे लाग रही है। म्हारे भी छोरे सैं, मेरी माँ ने भी जाम राखे सैं। छोरा, छोरा। हाँ, तो एक छोरा आ जाएगा ना, वो देख लेगा तन्ने। तो वो देख लेगा, फिर वो बात। आज तक तो छोरा देखी ना सूं मैं। पूरा देख लेगा। देख्या, बेटी ने फूक मारी है माँ का, माँ मेरा सर चढ़ी, माँ मारेगी बेटे का फूक। मैं तो ससुराल सुनने हूँ। नू तो बता दे कि इसका नाम की भरोसे है मांग। क्या था, आज तक तन्ने बेरा ही कोनी, उल्टा बतलाण लाग रहा। उल्टा मैं कोनी बतलांदा, मैं तो सही बतलाऊं हूँ। या आस थी मन्ने, अर तू आओगा, इसे मूड में आओगा। अब तो इसे आस आले काम में क्यों करया करे तू? तेरे परिवार की तली जाणू हूँ मैं, मैं तेरा मुंह मारूंगा, मेरे परिवार की किमे कहने की जरूरत ना है। क्या था? ठीक है, पहले अपना चरित्र सुधार ले। तो भाजगी किसने लेके? भाजेगी। हैं? नू ए, ना नू ए रही तो भाजेगी। नू तू रह तो भजा देगा। भाजण वाली तो भाजा है करे। फिर वो बहाने टोया करे जी डाली, तू टोण लग रही है, मेरा बहाना लेके ना अर जांदी रहेगी। बहाने मैं ना टोती, बहाने तेरी भाण टोवे है। किमे तो उसने ऐसा कांड करया है जिसने वा डकण लाग री है। लुगाई, मन्ने तेरे तै पहले भी कही थी, मेरी भाण का बारा में जो तेरे दिमाग में यो फितूर बड़ रहा सै ना, इन्हें टेम तै पहले काट देगी तो ठीक सै, पर ना, अपनी आदत तै बाज तो आवे कोन तू। मैं नू कहूँ, तेरे जितना ऊंचा मैं भी बोल सकूं, और तेरी माँ का आगे मैं सच्ची बात बताऊं ना, मैं बहुत ऊंचा बोली हूँ, जितना मैं आज तक नहीं बोली थी। जिद्दे आया हूँ मैं, क्यों बोली तू? जब आज थी नहीं बोली थी। शर्म करूँ तो तरवावे ना आदमी है तू, ठीक सै? इब ऊंचा बोलेगा तो मैं तेरी चार बात सुना दूं, कड़े इज्जत रह जाएगी तेरी। मन्ने इज्जत करवानी भी कोनी, जिसका घर में इसी इसी लुगाई हो जाए ना, उन इसी का ना, उन मर्दां की इज्जत भी ना होया करे। अर तड़के ने भाजेगी, लोग गाम गाम थूकेगा मेरा मुंह पे। अगर वो फलाना जाण लाग रहा, इसकी बहू भाज गई, वो फलाना जाण लाग रहा, इसकी बहू। 24 घंटे फोन में लागी रह तू, टप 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 मंडेरा चढ़ के बतलावे। ना किस तै बतला कर, किमे ना कहंदा ना। माणस किमे ना कहंदा ना, ना टोकदा, तो उसका मतलब यो नहीं उसकी चुप्पी का नाजायज फायदा ठाया जावे। आज कह ली ने, अरे बहुत अच्छे ढंग में कही है तने, एक सेकंड में करेक्टर ले साबित कर दी तने मैं। यो है भरोसा हो के, धणी बीर का यो है रिश्ता हो के, इसे भरोसा पर सारी जिंदगी कट जाया करे के? अब कोई भी आ रहा करे तने कुछ कहेगा और तू सारे आले मेरे ऊपर ला देगा। पहली बात तू ना जानता मन्ने। मैं तन्ने अच्छी ढाल जानू हूँ, मन्ने तेरे ऊपर विश्वास भी सै। कड़े हो भरोसा? पर तोड़ दिया तने वो भरोसा। अरे ऐरे गैरे कोनी, मेरे घर के सै, ऐरे गैरे कोनी, पहली बात तो या। अच्छा, खा जा तू सू। अरे तू काजल का गैल कोनी लागी रहंदी, के कर दिया उसने इसा, हैं? बोले ना, किमे न किमे दाल में काला सै, किमे न किमे दाल में काला सै। अरे क्यों दिमाग में, ने के कर दिया उसने इसा, के है बात? दो चार दिन रुकणा रही, उसने डट जाना आराम से करना है। क्यों कड़ा मचा रखे? सिर्फ तेरी एकली की वजह से। चाचा मचा दी। फिर के कहे ना, तू कहे के मेरे ते अक दाल में काला कोनी। एक बात बता, इतने दिन हो गए, हफ्ता तै ऊपर हो गया, उसका सासरे तै फोन आया हो, वा कदे बात करदी देखी हो। दूसरी चीज और सुनिए, मन्ने उससे कुछ भी कोना कही, ले तेरा सर पै हाथ धरूं। मन्ने सिर्फ उससे या बात कही थी कि जीजी, हफ्ता तै ऊपर हो गया, कदे एकदम आए थे नू, एकदम मन्ने नू कहो भाई मैं जाऊं, मैं तेरा तिल धागा ल्या दूंगी, तैयार करवा के धरवा दूंगी, बता दो कद लेणा, किमे गलत कह दी थी या बात? इस बात पर कूदी है वा। बात और के मताण लाग रही है। सीधी नू बोली, तू तो घर तै काढणा चाहो है, तू कुण हो तिल धागा लेण आली? हमारे तो ये बात बताई हूँ ना भाभी, मेरे तै नू नू बोली। एक काम कर, एक हाथ में सल्फास धर ले और एक में गंगा जल, वो खा के मर जाऊंगी मैं। ना। ठीक सै। अर के ले ले, फोन, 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 आज सब किमे चला ले, कोना जरूरत इस ढोडे की मन्ने। ठीक सै तो डट जाएगी। तेरा दाऊं बेरा मेरी माँ की किसी हालत रही, उस तरह बतलाऊं भी ना कि उस तरह कुण है और। अरे ठीक सै, सच्ची तन्ने ना कही ये बात? अरे मैं क्यों कहूंगी भाई, मन्ने मेरे घर की जिम्मेदारी कोना दिखती के? अगली चीज देख, हाँ, इतनी बोली मैं भी कोनी, इतनी जरूर कहूँ मैं। तेरी माँ तो उल्टी मैं दाऊं बोली, किते न किते उल्टी उसते ही बोली, पर आगे तो वो बोली जब बोली हूँ। नहीं, मेरी बात सुन, इब तू नू तो सोचिए ना, अक हाँ, यो मन्ने मेरे बल में कर लिया, मेरी साइड कर लिया, मैं तेरी। सुन ले पहली, पहली पूरी बात सुन। तू नू ना सोची, यो मेरी साइड कर लिया, यो हमेशा मेरी है, मेरे लिए होगा। पहली बात की तह ती जाऊंगा, जो तू कहण लाग रही है ना। हाँ, जो तू कहण लाग रही है ना कि मन्ने किमे गड़बड़ सै, जी भाई, सचली सै, झूठली सै, इस चीज का जो तेरा फितूर बढ़ रहा है, जो बहम बढ़ रहा है ना, जो बहम मैं काढूंगा। और जै उसमें तेरी गलती पाई ना, ठीक सै, मैं आपे चले जाऊंगी इस घर। माँ। हाँ भाई। के करे? अरे के करूँ थी, चूल्हा में फूट गए मेरे दीदे, इन्हें भरवा लिया, उस बन्नो ना लिया। 7 दिन हो गए ना गई ने। 7 दिन तो हो गए माँ, फिर फोन तो ठांदी नहीं मेरा वा। जाया बेटा। जाए के आऊँ, ससुरा फोन आया आज मेरा। हाँ, के कह था वो? नू कह था बोले भाई घर ना आ जा। हाँ। एक मैं नू कोन जांदा, खामखा मन्ने सुनाऊंगा इसे इसे भी। अरे किमे कोन सुना, एक आधी सुना तो सुन लिए, लिया किमे तो करेगी रोटी टुका, मैं तो जमा हार ली बेटा, मेरे तो हाथ दुखण लाग गए। पहले तो डंगरा का ही था, इब यो घर का भी फूकणा पड़े सै मन्ने तो। तो मैं इसी आण वाली होंदी ना, तो जावे कोनी अर वा। आ जाएगी, जा यार, अलग अलग बोलिए, किमे दो कह दे ना तो किमे आंट कोनी, पर उन्हें लेके आइए तू। सुणना तो मैं सारी सुण लूंगा उनकी, पर वो लखण कोनी उनके आण वाले, वो कोनी आवे। तू जाके तो देख ले, आ जाएगी तो ठीक सै, ना मैं चल लूंगी फिर। ठीक है, जा या तू एक बार। तू तो ले, इतना मैं मेरा तो छोक दियो सुन ना, और रोटी खा के चले जी, इतना तो नहा लिए, ठीक सै। नहा के फिर मैं नुए जाऊँ। नु फिर ये रोटी तो खा जा, बना दी, और ये तो चून मांड के धर रखा था। किमे कोन माँ पड़न देन, के बनाया है? आलू का बनाया बेटा। देखो साहब, हमने तो आप नू बुलाए सो, ये काजल जो है राजी खुशी घर ना आ रही सै या फिर उड़े किमे लड़ाई झगड़ा होया है, क्योंकि इस बात ने लेके न म्हारे घर न घणा ही थोड़ा विवाद सा चल रहा है, मनमुटाव सा चल रहा है। और हम ताम न घर न जाए म्हारी ना लेके आड़े प्लाट में जाए खातर बुलाए हो, ताकि जो बात सै आपां ने आड़े बेरा पट जावे, घर क्यां ती बात नहीं जावे, नहीं बाबू? हाँ, संकोच करने की कति जरूरत नहीं। मेरी छोरी की गलती है तो बेटा, हाँ। मन्ने वा बात बताओ, गलती के सै, कुण सी सी बात सै जो हमने बेरा कोनी, म्हारे ती बताई नहीं जा रही। बाबू, घर क्यां धोरै तो या बात बहुत पहले पहुंच जाणी थी, अर जब पहले पहुंच जा ना, तो यो काम ए कोनी होणा था। मतलब बेटा, मैं भी नहीं समझा, मन्ने बात खोल के बता के है। बाबू, उसके हाव भाव तै, चाल चलन तै आपने बेरा पाट जाणा था, क्योंकि तमने पाली पोसी, इतनी बड़ी करी है। मैं बता दूं बात, एक तो वा काम नहीं करती कुछ भी, उल्टा कितना ही बुलवा लो, सुवा लो, सिंगरा लो, सजा लो, कुछ भी कर लो, पर काम का हाथ नहीं लावैगी। मेरी माँ तो इस ढाल उल्टी बात करेगी, जणू तो उसकी सहेली है कोई। बेटा। और आण का कारण यो है, रूस के घर तै आ री है। और मैं फोन करूँ हूँ, मेरे फोन नहीं ठावै, तो मैंने थारे धोरै फोन न्यूए ना करा, मखा पहले या कुछ बता दे, नहीं तो मैं कुछ बताऊंगा तो फिर मेरे बात उल्टी पड़ जाएगी। बेटा, मैं तै न्यू कहूँ सूं, आपने हलीमी खींची सिर्फ न्यू सोच के अक बात का चचेड़ा ना हो, बात आड़े दब जा, घर बसा रह जा। आपकी सोच बहुत बढ़िया है। बस मेरा सबसे बड़ा मेन कारण यो था कि या बात बधै नहीं, आड़े की आड़े घटै, उतना ही बढ़िया है। लेकिन आपने इब भी म्हारे आगे बताई सै ना, अर तो इब भी इस बात का मैं इलाज बांध दूंगा। लेकिन न्यू मत सोचियो कदे भी अक मैं या यो भाई आपके खिलाफ सां। जो गलत होगा ना, बनवारी कदे तै उस गलत माणस के खिलाफ रह्या सै। मन्ने कदे आज तक गलत आदमी गेल्या सही अर सही आदमी गेल्या गलत नहीं करया। चिंता ना करे मेरा बेटा। काजल के गैल आप नै भी गलती कर राखी है बाबू। हाँ भाई, बोल। काजल की बात माँ की नहीं। अरे काजल की बात माँ की ना, मन्ने उस तै के के नहीं सुनाई। भाई, ये सारी की सारी तेरी माँ की गलती सै। अगर वा उसने समझावे अर तो बात के बिगड़े, अर तू और बका दिया। जो बात आप मेरे तै बताण लाग रहे हो ना साहब, काजल ये काम ना कर दी, ये काम ना कर दी, न्यू स्यामी बोला, वो स्यामी ना बोला है। काजल ने बाबू झूठ मानना, सेम टू सेम चीज उस आली भाभी के प्रति मेरे ते बता रखी है। हाँ, ये ये काम ना कर दिए, ये काम ना कर दिए, और वो बात ये बता। अरे म्हारा तो बोड़िया बेटा सारा काम टाइम पे करे है, मैं देखण लाग रहा, तेरे बाबत न्यू न्यू कही के? ना, इब दिमाग तो मेरा ही खुला है, वाह बात सब बाबू किमे होया करे ना, ऊपर लग के राह सरे करवाया करे, किमे सोच समझ के करवाया करे। बाबू, बेरा के है, सुबह 9 बजे तो वा उठेगी। जब तक मेरी माँ डांगर ढोर, सैनी नीरणा, दूध, दप्पा, रई, राई, कुछ भी दूध दाध बिलोणा, कुछ भी काम हो चाहे, सारे काम निपटा के घेर में तै घर नै जाएगी। जब तक उसने चाह नहीं मिलेगी, चाह की कह दे तो ऊपर आके पड़ेगी सीधी। अब तू अपना बना के पी ले, न्यू कर ले, तेरे गोडे टूट गए के, तू मर गई के, न्यू कर। बाबू। बोलण का थोड़ा तरीका होया करे। कोई ना साहब, हम समझां, हम गलती मानां, हमारी भाण की तरफ तै हम गलती मानां हां, अर इस चीज का समाधान होगा। ईब तम चालो म्हारे गेली घर नै। चल, अर इसकी माँ की तो भी तबीयत ठीक कोना रहती। अर भाई, न्यू अब बुढ़ापे में काम करेगी, उसके तो भाई टूट लेंगे कति। चाल। तीसरा दिन दवाई दुआ के ले आऊं बाबू, तीसरा दिन। सारी चीजां का समाधान होगा, गिरदी, गिरदी पड़दी काम बेचारी लपेटे करे, किमे नहीं होण पांदा, वो मैं सरकाऊं किमे, करां के मर ना बेटा, अपने काम पे ध्यान दे। इसने तो सुन लिया तो ठा के चिंता ना करो, आज तो हम समझा द्यां हां, अर आगे तै जै इसी किमे नौबत आ जा, तो आड़े भेजण की जरूरत ना सै, उड़े इसने ची काट के धर दियो, म्हारे में तो कोई सा साहब नहीं होगा। भेजी तो हमने सै कोनी, अपना आप आई है बैग ठा के। चिंता ना करो, चलो एक बार तम घर नै चलो। शिकायत का मौका नहीं मिलेगा बेटा, चलो, मैं समझाऊंगा, ये बेरा पाट्टी है ना मन्ने। यो तो मेरे फोन में भी करके दे यो। ये डाउनलोड? और मैं भी खेल लिया करूँ थोड़ी। तू भी सही खेल ले, टाइम पास हो जाए, है ना? बेटी। हाँ बाबू। बैठ जा बाबू, ले मुंडा ले आऊं। अरे बेटी, रहण दे, और ये बैठा बूठी तो छोड़ दे। अरे। धर दे। बेटी। बैठ जाओ। खड़ी हो ले बाबू, खड़ा। कोई बात ना, बैठी रह, बैठी रह। क्या आग लाग रही है बेटी, फोन फान ने धर दिया करे। ले बाबू, तू कह तो धर दूं, बाकी गेम में बहुत अच्छा चल रहा था। अच्छा, कोई फोन फान आया था के बेटी तेरे उड़े घर तै? ना बाबू, मेरे धोरै किसका फोन आया था? म्हारे धोरै आया था बेबे। अर उनकी बात तो इसा लगा था बाबू किमे जणू तो काजल की अर उनकी किमे कहा सुनी हो रही हो। न्यू हम प्लाट में जा रहे थे, जिद फोन आया था बाबू, तो न्यू तो फोन तो बाबू धोरै आया था, मैं उड़े काम लाग रहा था, तो इसी किमे बात तो ना है बेबे। क्यों बाबू बेटा बातां नै घुमाण लाग रहे हो? सीधी सीधी क्यों ना बता देते, बात हो के रही सै? सीधी सीधी बात तो माई काजल बतावे, बता दे बेबे, जो इसी किमे बात हो रही है तो न्यू ले म्हारे मन में तो मतलब है कौन है भाई? है बोली बात कर रहा। अच्छा। मेरी किस गेला क्यों लड़ाई होगी, माँ बता। हाँ, न्यू तो मन्ने मेरी भाण पे पूरा भरोसा मैं बताऊं था, मेरी बेटिया के खोट साहब, है। आइयो एक बारी। अमित, बेटा, हाँ, आ जाओ। आ जाओ। हाँ। आ जाओ। म्हारी छोरी का तो किते कोई खोट कोना बताती। बताओ, ये मन्ने आप खुल के के बात और आप तो न्यू कहो थे, न्यू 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 बात हो रही है, तो नाटक सब ले इसी किमे बात कोनी। फिर अपना मुंह तै बता देगी। बता दे के बात है। के खोट कर रखा है जी, बता दो, आप बता दो। के बात कर रखी, के हो रहा है इसा? साहब, बताती। ये कोनी बतावे किमे, जो बतानी सै आपने बतानी पड़ेगी। के कांड कर रही सै या उड़े? कांड इसके इसे हैं। कांड, कांड के कर रहे हो, मतलब? तेरा मुंह मारूंगा छोरे, तू भी देख लिया कर कोई आ रहा है घर में। चुप रह। बोलण का कोन बेरा। हाँ, बोलो। माँ, इसने बैठाए रखो। देवी या, इसकी मूर्ति ने टेक के रखो, धोक मारे तो बस इसकी। काम इस पे हो नहीं, उल्टा इस पे कितना ए बुलवा लो। सुबेरे 9 बजे उठेगी, सुबेरे लागा जड़ जड़ करण माँ गैल है। और मेरी माँ इतनी बीमार हो रही, इतनी बूढ़ी हो रही है, इसने नू शर्म कोनी आती कि बूढ़ी लुगाई क्यूकर काम करेगी। कै दिन तै पड़ी है तू आड़े? कदे कोई फोन करे है तेरी माँ धोरे? कदे उसका हालचाल तबीयत के बारे में बूझी है तन्ने आज ताईं? लड़ के आ रही है, राजी सलाह कोनी आ रही। हाँ माँ, लड़ के आ रही सै। तन्ने बेरा ही गलत थे, जो इसकी बात मारे थे। तन्ने बेरा ही इसका सर पर चढ़ रहे थे। कुछ भी नहीं बेरा तन्ने। फिर तू तो इसते भी घणी सूधी सै तो, हैं? तू आज ती खेल खिला रही थी के हमने? थारी दोनों माँ बेटियां के बिचाले के बात चाल रही है? अच्छी तरह तमने यो छोरा सिखा दिया, इस बहू के यो सर के ऊपर चढ़ा दिया। इसने के कुछ ना कही, या बहू पीटी इसने बिना बात, तड़के लागे 5 बजे, के कसूर है? सारा के जूठे भांडे धोण लाग रही, सारा घर बुहाण लाग रही, सारा गोबर कूड़ा कचरा सब कमिया करे है। के तू करे है, के बड़ी तेरी छोरी पाड़ेगी घर में? मन्ने सच्ची में ना बेरा। बेरा तो मन्ने भी कोन था माँ। रोगी, रोगी तू, हैं? रोगी, हैं? के करके आई घरां? के करके आई? सच्ची बता। बता। हैं? म्हारी आँख पट्टी बांध रखी तन्ने, हैं? के चाहते जी ने काट दूंगी मैं। जितने आड़े के मारे तो 15 तोड़ा। तू दे आ। बता, बता के मैं भी आठा हूँ। भाई, हैं? भोंकते की? बढ़िया। अपना मुंह तै गलती मान ली छोरी, बताण लाग रहा हूँ, नहीं इतना भूंडा सा मार तारूंगा तेरा। तेरे भाई वो तड़के उठते नू कहण लग जाया करते। क्या लगा? मैं तेरे मुंह मारवा दे, क्या लगा? वाह, वाह। मेरी बात सुन ले, ये संस्कार म्हारे घर के कोनी। आगी बात समझ में? सारा आगे आगे काम करेगी, जाके शिकायत आगी। बाबू और माटी की मैंने करो ना करो, मैं तन्ने जीता जरूर मार दूंगा। ना बेटा, वा नू बतावे कोना। अरे बेटा, इसने ईब के ईब सेकंड भीतर इसे घर पे ले जा। अरे माँ ने बताई थी ना सब। घर में तू अगर दोबारा दिख गई ना, जान तै मार दूंगी। बेटा, बाहर तो आ रहा शोभा लेकर, लेकिन गैल तू आओगा। और तड़के यार सांझ उल्टी ले जा। राजी खुशी आइए छोरी, सौ बर जा घुल के आगी। इस घर के दरवाजे तेरे खातर बंद सै, सौ बर बता भाई। साहब तार तक कही थी ना मन्ने, उठदी घर बैठदी का, इसका बड़ा है, बड़ा मारो, घर जा। अरे बेटा, एक बार मेरी बात सुन, आखिरी बात ये और ले, ले मैं एक बार मेरी बेटी तै, मेरी स्याणी बेटी तै एक बात और बूझ लूं। बेटी, सारा के बीच में बता दे, सारे खड़े सां, आड़े तेरा धणी खड़्या, आड़े तेरा भाई, तेरी माँ, अर यो तेरा बाप खड़्या। जै नू कहती हो रिश्ता तोड़ना है, अर जै उड़ै तन्ने इतना सा भी दुख सै, तन्ने इब तलाक देण ने तैयार सां। तू एक बार हाँ भर बोल, कहती हो तलाक देवाऊं तन्ने इसकी गेल्या? ना माँ, मन्ने कोई दुख कोनी पर। हाँ। फिर भी तू, हैं? तन्ने मेरे घर में मेरी और बहू, अब जो कि बेटी के समान है, हैं? राड़ जगवा दी। के चाहू, के करके मानेगी तू? और किसे किसे इलम लगाए तन्ने? बस। किसे किसे इलम लगाए? बस, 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 बस। ले जाओ इस लाड़ का। बस, बस, डट जा, ले जा। मैं इसने देखना नहीं चाहती मेरे घर में। अरे बटेऊ आया सै माँ घर में, चाह पानी और किमे सत्तर काम सै। तू छोरी तैयारी कर ले अपनी, जा। अरे बैठ जाओ सब, रोटी पानी खा के जाइयो। अपनी भाभी गैल जाके काम करवा ले छोरी। ने दूध ले जाके धर दिया। बस डट जा माँ, इतनी भी नहीं कहा करे। डट जा। ठीक से समझ। प्यार तै समझा दियो। बेटा, बेरा ना था फिर युद्ध करे। ना, ना, ऐसा काम कोनी हो साहब, बता दी बस थारी चिंता ना। फोन करण में बेटा तन्ने बहुत वार कर दी, तन्ने तो पहला कर देना चाहिए था। बता दी साहब ने मारती, बोला भाई मन्ने तो फोन नू ना करया, सचली बताऊं, मैं क्यों राड़ जगाई, क्यों बात का बतंगड़ बनाया, अगला तो बनाए सोचे सै। बेटा, या राड़ ना जागे ना, ते सुधरे भी कोन्या। कोई ना, ठीक सै, चिंता ना कर, जा तू।